वर्तमान चाहिँ झी अन्तर्राष्ट्रिय चाहिँ कोभिड-19 कोरोना भाइरसयागु चाहिँ भयावह संक्रमित यानाः चाहिँ एकदम विकराल परिस्थिति लानाच्वंगु कारणं झीपिं नं चाहिँ थ्व चाहिँ सम्भावित अझ चाहिँ विगतिपाखें छुं नं झीपिं चाहिँ थः बचय् जुइ, मेपिन्त नं बचय् यायेगु तातुनाः झीथाय् चाहिँ थन यलय् विशेष यानाः 6 वडाय् नं लाः। उकी चाहिँ नोभेल कोरोना भाइरस कोभिड-19 महामारी संक्रमण नियन्त्रण व्यवस्थापन समिति 2076/77 जिमिसं गठन यानागु जुल। थुइत चाहिँ पूर्णता बीगु लागि झीसं चाहिँ झीगु पिने मिले जुयाः कन्हय् वइगु पति भावी भयावह समस्यात, कन्हय् सम्भावित चाहिँ भोकमरी तक नं जुइफुगु पति, विभिन्न चाहिँ लुट जुइगु पति, खुया काइगु पति, अथवा विभिन्न चाहिँ अनियमित घटना जुइगु चिजत नियन्त्रण यायेगु तातुनाः झीगु लागि झीपिं हे मिले जुयाः थ्व समाधान याये नं धइगु तातुनाः झीसं थ्व कार्यक्रम न्ह्याकाच्वनागु जुल। थुकिया लागि चाहिँ झीसं पूर्णता बीगु लागि आर्थिक व्यवस्था उपकमिटी, समन्वय उपकमिटी, बौद्धिक तथा विज्ञ उपकमिटी, अले युवा उपकमिटी, महिला उपकमिटी, अले थ्व झीसं स्वास्थ्य कार्यान्वयन उपकमिटी, थें आवश्यकता चाहिँ मध्यनजर यानाः झीसं चाहिँ थ्व कमिटी गठन यानागु जुल। अले थुके झीसं विशेष नं धायेमाल धाःसा आयोजक चाहिँ नां चाहिँ छु ला? आयोजक। आयोजक नोभेल कोरोना भाइरस कोभिड-19 महामारी संक्रमण नियन्त्रण व्यवस्थापन समिति 2076-2077। थ्व धइगु छु धाःसा 2076 सुरु जुल, आः थ्व 77 तक थ्व थाय् काइ धइगु जिमिसं भाःपियाना। नेवाः थुके पूर्व तयार यानाः जिमिसं थ्व नामांकित यानागु जुल। आः थुके चाहिँ छु यायेमाः धाःसा झीपिं हे सकलें मुनाः झी ज्या यायेगु तातुनाः, वसपोल थाय् जाःपिं अग्रज व्यक्तित्वपिन्त चाहिँ झीसं चाहिँ खास अभिभावक रूपं न्ह्यःने तयाः, सन्मान दाइ, छपिं थन उक्ति ज्याउन। वसपोल आः झी, हजुर, आः थुके झी मतलब आदरणीय चाहिँ खास गण्यमान्य खास महानुभावपिं, जस्तै वसपोल पूर्व चाहिँ झी 6 वडा अध्यक्ष ज्यू जुल। नापं चाहिँ झी थन समाजय् चाहिँ वसपोलया योगदान नं अतिकं व्यापक दु। विशेष चाहिँ वसपोल चाहिँ सत्यकुमार शाक्य ज्यू नं, थथे पायु नापं चाहिँ समाजय् आवश्यकता चाहिँ थःगु बुद्धि, थःगु बल समाजय् आवश्यक व्यवस्थापनया लागि वसपोल एकदम सक्रिय जुयाच्वंगु। नापं वसपोल, अन्य वसपोलपिं नं दु। झी विज्ञपिं, अन झी वडा अध्यक्ष लगायत वडा सदस्यपिं लगायत झी थीथी किसिमं, जस्तै या थ्व मामलाय् खँ ल्हायेगु वसपोल चाहिँ मतलब बागमती प्रदेश सभाया चाहिँ माननीय सभासद शोभा शाक्य ज्यू जुल, शाक्य पुत्र शाक्य अध्यक्ष शाक्य ज्यू जुल, लगायत चाहिँ मतलब झी आवश्यक महानुभावपिनि चाहिँ सहयोग, थ्व चाहिँ मतलब कमिटी चाहिँ खास झी ज्या यायेगु तातुनाच्वनागु जुल। थुकिया लागि झीसं आर्थिक व्यवस्थापन समिति, लगभग झीके चाहिँ 1,06,000 ध्यबा उठेगु जुल। व ध्यबात चाहिँ मतलब झीसं थीथी कथं आवश्यक थासय् प्रयोग यानाः विपत्तिलय् झीसं मतलब पुँजी ग्वाहालि यानाः सनावनी तातुनाः थौं नं झी थन सुमंगल विहारय् वयाः आपाः मसां छुं भति जूसां चढे यायेगु चाहिँ खास मनसाय वःगु कारणं वसपोलपिं सकलें झीपिं चाहिँ छथी जुयाः चाहिँ उकिया चाहिँ मतलब प्रधानया ज्या यायेगु जुल। थ्व अवसर ब्यूगुलिं लागि थन यक्व यक्व सुभाय् बी। हजुर। लागि झीपिं मिले जुयाः अले छगू न्यनेमास्ति वः। थ्व चाहिँ गन गन बीगु पति योजना? हजुर, थुके चाहिँ झीसं झीके चाहिँ थ्व कोषय् आपाः ध्यबा दु मखु। हजुर, हजुर। अय् जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थन दुगुलिं चाहिँ खास स्वंगू विहार धायेमाल नि। स्वंगू विहार जुल, झी ज्याथि विहार चाहिँ, ज्याथि विहार जुल। श्री पद्मरत्न महायान विहार चाहिँ गुम्बाय् चाहिँ अन जुल। अले झी शाक्य सिंह झी विहारय् वनाः छुं भचा सामान झी चढे यायेगु हिसाबं झीपिं चाहिँ वयाच्वनागु। का यक्व यक्व साधु, साधु। नमस्ते। थ्व दुगुपति चाहिँ झीथाय् नेपालय् जक मखु, विश्वय् जुयाच्वंपति थ्व कोरोना भाइरस कोभिड-19 या महामारी चाहिँ झीपिं सकसितं नं सकलें सुरक्षित च्वनाबिज्याहुँ झीसं। नापं सकलें छेँय् च्वनाः हे झीसं आः धायेगु खःसा कन्हय् झी वैशाख पूर्णिमा दु। वैशाख पूर्णिमाया दिनय् नं सकसितं नं जिं विनम्र अनुरोध याये, सकलें थःगु थःगु छेँय् च्वनाः भगवान बुद्धया गुण, धर्म गुण, संघ, बुद्ध गुण, धर्म गुण, गुणसंग गुणयात लुमंकाः चाहिँ सकसिनं नं पाठ याना बिज्याहुँ, थः थः छेँय् च्वनाः सुरक्षित जुया बिज्याहुँ। थौं जिपिं थन सुमंगल विहारय् कन्हय् वैशाख पूर्णिमाया उपलक्ष्य कयाः चाहिँ जिमिसं छुं भतिचा राहतया रूपय्, भोजनया रूपय् चाहिँ झीसं चाहिँ सरे याः वयाच्वना। जिपिं सकलें टिम मिले जुयाः वडा 6 नापं सम्मिलित जुयाः जिमिसं गुपति डोनेसन यानागु धिबा चाहिँ दक्वं मिले जुयाः चाहिँ झी थ्व 6 वडाय् दुने चाहिँ स्वंगू विहार दु। शाक्य सिंह विहार, सुमंगल विहार, अले झी चाहिँ पद्मवर्ण महाविहार, झी स्वंगू विहारत नं सरे याःगु किसिमं चाहिँ जिपिं थौं थन श्री सुमंगल विहारय् झी भन्तेपिन्त चाहिँ सरे याना। अय्‌जुयाः चाहिँ झी सकसितं नं सुरक्षित च्वना बिज्याहुँ दिसँ धकाः चाहिँ विनम्र अनुरोध याये। थ्व झीगु लागि चाहिँ तःधंगु छगू चुनौती नं खः। थुकिं चाहिँ झीसं अवसर नं कायेमाः। थुके अवसर कयाः चाहिँ थुपति गु लकडाउन जुयाच्वंपति झीगु लागि चाहिँ तःधंपति छगू विडम्बना खः। उकिं चाहिँ झी सकसिनं नं थुके दक्वसिबय् न्हापांया अथे धइगु झीके बचय् जुइगु खः। झीगु स्वास्थ्य झीगु दक्वसिबय् तःधंगु खः। स्वस्थ दःसा जक झीसं मेगु याये फइ। अय्‌जुयाः चाहिँ स्वास्थ्य दक्वसिबय् बांलाका बिज्यायेगु लागि थ्व अनुरोध यानाच्वना। सकसितं नं भिं जुइमा। भगवान बुद्धयागु गुण, बुद्ध गुण, धर्म गुण, संघ गुणं सकलसितं नं कल्याण जुइमा धइगु कामना यानाच्वना। साधु। वन्दना भन्ते, थौं चाहिँ गु दान प्रदान जुयाच्वंगु खः, थुके बारे चाहिँ अथवा बुद्ध जयन्ती, कन्हय् वइगु बुद्ध जयन्ती विषयय् नं चाहिँ थुकथं। नमो बुद्धाय। सकल झी उपासक उपासिकापिन्त मैत्री कामना दु। कन्हय् दिनय् झी भगवान शास्ता जन्म जुया बिज्याःगु, उथें तुं हे सकल क्लेश धर्मयात त्याग यानाः, उथें तुं हे क्लेशं मुक्त जुयाः बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःगु, उथें तुं हे महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु धइगु त्रिसंयोग चूलाःगु गुगु बुद्ध जयन्ती खः। थ्व बुद्ध जयन्ती भन्तेपिनिगु पाखें बीमाःगु छगू सन्देश कथं छलपोलपिन्त थ्व न्ववानाच्वनागु खः। वास्तवय् बुद्ध जयन्ती मानय् यायेगु झीसं गुयागु तरिकां यायेमाः धकाः थुयागु अवस्थाय् झीसं बिचाः याये बहःजू। थुके झीसं मनन यायेमाःगु कारण दक्वसिबय् न्हापां बुद्ध जयन्ती धइगु छु खः? व बुद्ध जयन्ती झीसं गय् यानाः मानय् यायेगु? उथें तुं हे अर्थपूर्ण रूपं बुद्ध जयन्ती मानय् यात धाःसा झीत उकिं गथे फल दइ धइगु थ्व विषयलय् झीसं मनन यानाः बिचाः याये बहःजू। थ्व हे सिलसिलाय् दक्वसिबय् न्हापां झी बुद्ध जयन्ती धकाः धइगु हे वसपोल भगवान बुद्धया त्रिसंयोग चूलाःगु धइगु झी सकसिनं लुमंकाच्वनागु दु, उथें तुं सीकाच्वनागु दु। वसपोल सारा संकल्प संसारय् पारमिता पुरे यानाः वसपोल गौतम सिद्धार्थ नामं जन्म जुयाः वसपोल 6 वर्ष तक गुगु तपस्या च्वनाः, घनघोर जंगलय् च्वनाः, तपस्या च्वनाः गुगु ध्यान भावनाय् लगे जुयाः थःगु चित्त सन्तानय् दुगु सकल आश्रव धर्म, क्लेश धर्मयात वसपोलं गुगु पूर्ण रूपं छेदन यानाः बुद्धगया वसपोल जन्म जुयाः बुद्धत्व लाभ याना कया बिज्यात। उथें तुं लुम्बिनी वसपोल जन्म जुया बिज्यात। उथें तुं हे थःम्हं बोध याना कया बिज्याःगु धर्म 45 वर्ष तक थाय् थासय् नगर नगरय् वसपोलं प्रचार प्रसार यानाः अन्त्यय् वसपोल 80 उमेर वर्ष दु इलय् वसपोल परिनिर्वाण जुया बिज्यात। थ्व हे बुद्ध स्वंगू त्रिसंयोगयात कयाः झीसं बुद्ध जयन्ती मानय् याः वयाच्वंगु जुल। आः झीसं सीके माःगु कि थ्व बुद्ध जयन्ती झी भगवान बुद्धया अनुयायीपिं कथं गय् यानाः झीसं थुकियात सदुपयोग कथं मानय् याना वनेमाः धइगु बिचाः याये माल। व गथे ला थौंकन्हय् झीसं खं कि थ्व बुद्ध जयन्ती मानय् यायेगु धइगु खालि झी व्यावहारिक कथं मानय् यानाच्वंगु खने दु। खालि पदयात्राय् वनेगु, परिक्रमा वनेगु, अनं लिपा मेमे हालिगु ला जिल ला, उथें तुं पुजापाठय् लगे जुया जिल ला, विभिन्न तरिकां थ्व बुद्ध जयन्ती मानय् यानाच्वंगु प्रवणता झीसं खने दु का। अय्‌जुयाः तर आः थ्व बुद्ध जयन्ती मानय् यायेगु धयागु खालि झीसं वयागु आमिष पुजा कथं जक मखु कि, वसपोल भगवान बुद्धं थः महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु अवस्थाय् आनन्द भन्तेयात सम्बोधन यानाः आज्ञा बिया बिज्याःगु दु कि, आनन्द भन्तें नं छगू प्रश्न न्यना बिज्याइ। भगवान शास्ता, तथागतयात पुजा यायेगु खःसा गुकथं पुजा याये बहःजू धकाः न्यंगु अवस्थाय् भगवान बुद्धं लिसः बिया बिज्याइ, आनन्द, तथागतयात निगू प्रकारं पुजा याये बहःजू। छगू पुजा आमिष पुजा, अनं लिपा मेगु पति प्रतिपत्ति पुजा। आमिष पुजा धकाः धइगु स्वां, तुं, धुपाँय् इत्यादि पुजा सामग्री तयाः पुजा याःगु खःसा, प्रतिपत्ति पुजा धइगु भगवान बुद्धं कना बिज्याःगु शील समाधि प्रज्ञायात प्रायोगिक कथं थःगु जीवनय् छ्यला यंकेगु। अले आनन्द, थ्वगु आमिष पुजा व प्रतिपत्ति पुजा निगू मध्ये नं तथागतयात धात्थें पुजा याःगु खःसा प्रतिपत्ति पुजा याये सीकी। अय्‌जुयाः झी आः भगवान बुद्धया अनुयायीपिं कथं, चाहे भिक्षु भिक्षुणी वा गुरुमांपिं जुइमा, चाहे उपासक उपासिकापिं जुइमा, न्ह्याम्ह भगवान बुद्धया शरणय् वनेगु खःसा, वसपोलं कना बिज्याःगु धर्म लँपुइ पलाः थिनावनेगु खःसा, झीगु जीवनय् व प्रतिपत्ति पुजा हे झीपिं लगे जुइमाः। उकिं झी बुद्ध पुजा यायेबलय् नं झीसं धया बिज्याइ, धम्मानुधम्म प्रतिपदा लगे जुइ। इमाय धम्मानुधम्म प्रतिपत्तया बुद्धं पूजेमि धकाः झीसं धयाच्वंगु दु। अय्‌जुयाः वसपोलं कना बिज्याःगु दुगु ई शीलयात थुइकाः, सीकाः उकियात अनुसरण यानावनेगु, उथें तुं हे समाधि धकाः धइगु थःगु चित्तयात एकाग्रता यायेगु, बसय् तयेगु, चित्तयात परिशुद्ध यायेगु, अनं लिपा प्रज्ञा धकाः धइगु खःगु मखु, भिंगु मभिंगु, धर्म अधर्मयात छुटे याये फुगु ज्ञान। उथें तुं हे गु कि अनित्य दुःख अनात्म धइगु त्रिलक्षणयात बोध यायेगु। अथे नं मखुसा दुःख समुदय निरोध मार्ग धइगु चतुरार्य सत्य धर्मयात यथार्थ रूपं बोध यायेगु। थथे धर्मयात सीकाः थुइकाः बोध यानाः धर्म अनुसारं अनुसरण यानाः वनेत भगवान बुद्धं प्रतिपदा धकाः वसपोलं कना बिज्यात, प्रतिपत्ति धकाः कना बिज्यात। अय्‌जुयाः झीपिं थ्व बुद्ध जयन्ती अवस्थाय् झीसं गु कि वसपोलं कना बिज्याःगु शील समाधि प्रज्ञालय् च्वनाः यदि झीसं बुद्ध जयन्ती मानय् याये सल धाःसा धात्थें मानय् जुइ। अले व्यावहारिक कथं झीसं धायेमाल धाःसा, व्यावहारिक कथं नं झीसं बिचाः याये बहःजू। व्यावहारिक कथं झीसं थ्व बुद्ध जयन्ती गय् यानाः मानय् यानाः वनेगु धकाः धायेबलय् छगू पाखें थौंकन्हय् हिसाबं, आः थौंकन्हय् कोभिड भाइरसया कारणं यानाः संसारभरि, नेपालय् जक मखु, संसारभरि मनूत भयभीति त्रासित जुयाच्वंगु अवस्था खः। उथें तुं हे रोगं पीडा जुयाच्वन, गुलिं बिरामी जुयाः यक्व अस्तव्यस्त जुयाच्वन। थुयागु अवस्थाय् झीसं सकल मानव प्रति दयामाया तयाः, मैत्री भाव तयाः वसपोलपिनिगु लागि थःम्हं फुचाःति झीसं ग्वाहालि यायेगु झी सकसिया कर्तव्य खः। थ्व हे झ्वलय् थाय् थासय् गु कि मनूतय्‌त दान धर्म त्याग धर्म यानाः वनेगु ज्याझ्वः न्ह्याका वनाच्वंगु दु। आः थन झी लुकुसी सुमंगल विहार स्थित 6 वडाय् नं अन झी वडा अध्यक्ष लगायत झी थन शाक्य पुचःपाखें नं छगू थः नं बचय् जुइ, कर्पिं नं बचय् यायेगु छगू अभियान न्ह्याकाः थन न्ह्यावनाच्वंगु दु। उकी थन झी प्रायः स्वल धाःसा थन सुमंगल विहारय् दातापिं फुक्कं सम्पन्न जुयाः ज्या यानावनाच्वंगु खने दु। अय्‌जुयाः सकसितं नं गु कि थःगु जीवन सहज रूपं न्ह्याका वनेत, यापन याना वनेत ग्वाहालि जुइमा धइगु आशिका यानाः वसपोलपिन्सं थ्व ग्वाहालि यानाच्वंगु जुल। आः थन सुमंगल विहारय्, अनं लिपा शाक्यसिंह विहार, अनं लिपा झी ज्याथा बहालय्, अनं सकल भन्तेपिं, लामा गुरुपिन्त गु कि दान धर्म, त्याग धर्म यायेगु निंतिं वसपोलपिं यानाच्वंगु जुल। थथे टोल टोलय् थाय् थासय् झीत नेपालभरि नं गुलि नं नये मखं, त्वने मखंपिं, गुलि दरिद्र जुयाच्वंपिं यक्व दु। वसपोलपिन्त नं झीसं थ्व बुद्ध जयन्तीया अवस्थाय् थ्व मानव हिसाबं भगवान बुद्धया धर्म धइगु करुणा व प्रज्ञा मुख्य धर्म खः। अय्‌जुयाः सकल सत्त्व प्राणीपिन्त हितकरया लागि, सुखकरया लागि थुकथं झीसं त्याग धर्म दय्‌काः सकसित ग्वाहालि याये फत धाःसा झी व्यावहारिक कथं नं थ्व बुद्ध जयन्ती झीसं सदुपयोग कथं मानय् याःगु जुइ। अय्‌सा सकल झी न्यना बिज्याःपिं उपासक उपासिकापिन्त हाकनं छकः लिसः कयाः गु भगवान बुद्धया जन्म जुया बिज्याःगु, बुद्धत्व लाभ याना कया बिज्याःगु, महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु, थ्व त्रिसंयोग चूलाःगु बुद्ध जयन्तीया सन्देश कथं छलपोलपिन्त थ्व छता बियाच्वनागु जुल। सकसितं नं त्रिरत्नया आशीर्वादं निरोगी सुस्वास्थ्य लाभ जुइमा, आयु आरोग्य सुख शान्ति प्राप्त जुइमा। व थें तुं हरेक मानवके वा झी मनुष्य प्राणीपिन्के धर्म चेतना उत्पन्न जुइमा। व थें तुं हे दया, माया, करुणा, मैत्री धइगु दया वयेमा। झी सकलें म्वानाच्वंति मिलय् चलय् जुयाः सुखपूर्वक जीवन यानाः अन्त्यय् सकल दुःखं तरे जुयाः निर्वाण तथा ज्ञान लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री चित्त तयाः जिगु खँ छत्वाःचा थन हे क्वचाय्‌कासे सकसितं नं भवतु सब्ब मंगलं। साधु, साधु, साधु। महामारी संक्रमण नियन्त्रण व्यवस्थापन समिति चाहिँ 6 वडा कार्यालय कन्युबालया चाहिँ छगू कार्यालयपाखें झीसं चाहिँ वर्तमानय् जुयाच्वंगु चाहिँ अन्तर्राष्ट्रिय जगतय् थ्यंक नं गुगु कोभिड-19 भाइरसपाखें भयावह संक्रमित जुयाः इमिसं चाहिँ मनुष्यया चाहिँ देहावसान जूगु चाहिँ मध्यनजर यानाः झीपिं आः वया भयावहता चाहिँ सुव्यवस्थित यायेत ताःच्वना। झीपिं चाहिँ थन थासय् झीपिं हे झीसं हे मिलय् यानाः आवश्यक चाहिँ सहज व्यवस्थापन यायेत ताःच्वना चाहिँ नोभेल कोरोना भाइरस कोभिड-19 महामारी संक्रमण नियन्त्रण व्यवस्थापन समिति 2076-77 गठन यानागु जुल। व कमिटी यायेबलय् चाहिँ कन्हय् जुइत्यंगु सम्भावित समस्यात, भयावहता, भोकमरीत, कन्हय् बांमलाः विसंगतित लाःगु चिजत नियन्त्रण यायेत ताःच्वना चाहिँ झीसं थ्व सनाच्वनागु पूर्णता बीगु लागि आवश्यक अनुसारं थीथी उपकमिटी नं गठन यानागु जुल। उकी मध्ये आर्थिक व्यवस्था उपकमिटी, झी समन्वय उपकमिटी, अनुगमन उपकमिटी, बौद्धिक तथा विज्ञ उपकमिटी, महिला उपकमिटी, युवा उपकमिटी नापं थ्व ल्वय् सम्बन्धित जूगु कारणं चाहिँ स्वास्थ्य कार्यान्वयन उपसमिति गठन यानाः जिपिं चाहिँ न्हय्म्हय्सिगु चन्दन जुवानी टोली चाहिँ जिमिगु चाहिँ संगठित जुयाः संघ रूपं चाहिँ यानाच्वनागु जुल। र उकिया लागि चाहिँ झीगु चाहिँ कार्यक्रम न्ह्याकूगु क्रमय् चाहिँ अले चाहिँ आगमनय् चाहिँ खास श्रद्धालु सहयोगदाता ज्यूपिनिपाखें झीत चाहिँ लगभग 1,06,000 धेबा ग्वाहालि प्राप्त जूगु जुल। अले झीगु ज्याया क्रमय् इलय् ब्यलय् झीसं चाहिँ इन्धनयात ध्यान, इन्धनया समस्यात चाहिँ विशेष मध्यनजर यानाः नेपाल आयल निगमं स्वन्यंकं ग्यास झीसं आपूर्ति यानाः झी थन च्वंपिं टोलवासीपिनिगु लागि चाहिँ ग्यास नं चाहिँ सहज चाहिँ झीसं चाहिँ व्यवस्था यानाः चाहिँ ग्वाहालि यानादीगु अवस्था जुल। इमिसं चाहिँ उइत चाहिँ ध्यान तयाः चाहिँ खास थन थातिनिगु लागि नं सुपथ मूल्यं छुं ग्वाहालि यात धाःसा ज्यू धइगु हिसाबं झी साल ट्रेडिङ कोर्पोरेसन लिमिटेडपाखें नं झीसं घुम्ची तुलि पसः हयाः व नं चाहिँ छगू चाहिँ खास सुपथ मूल्यं पसः तयाः चाहिँ ग्वाहालि यानागु अवस्था दु। इमिसं चाहिँ थन आदरणीय थन उपस्थित जुया बिज्याःपिं खास झी ग्वाहालिपिं, सल्लाह बीपिं अग्रज महानुभावपिनिपाखें चाहिँ झीत चाहिँ सल्लाह व सुझाव दिसें चाहिँ आर्थिक नं ग्वाहालि कारणं चाहिँ अले वर्तमानत विशेष ध्यान तयेबलय् झीथाय् चाहिँ खाद्यान्नया विषयय् नं छु आवश्यक ढंगं चाहिँ उचित मूल्यं सहुलियत ढंगं चाहिँ बी धाःसा ज्यू धइगु चाहिँ जिमित चाहिँ निर्देशन प्राप्त जूगु कारणं जिमिसं चाहिँ फक्क दंक सहुलियत ध्यबां चाहिँ झी थ्व खाद्यान्न चाहिँ आपूर्ति याना हया। थुकिया लागि चाहिँ एकदम बांलाःगु झीत व्यवस्था चाहिँ जू झीसं महसुस यानाच्वना। छाय्धाःसा महानगरपालिका उकी चाहिँ झी खास मेयर श्रीबाबु महर्जनज्यूपाखें नं झीत थ्व गाडी छ्वया हया, झीगु ट्रान्सपोर्टेसन चार्ज शून्य जुइगु किसिमं तक व्यवस्था यानाः ग्वाहालि यानादिल। वय्कःयात नं झीसं धन्यवाद मबिसें च्वने मफु। लिसें चाहिँ झी मतलब थेलेक नं न्हाचः चाहिँ ध्यबा उठे जू ध्यबां झीसं चाहिँ खाद्यान्न याना हया। खाद्यान्नया अनुसारं झीसं चाहिँ सहुलियत मूल्यं बिक्री वितरण याना। थ्व बिक्री वितरण नं चाहिँ झी लगभग प्यन्हु न्यान्हु धकाः याये धुंकल। अले झी थ्व भचा बाकि दनिगुलिं झीसं फक्क चाहिँ हरेक चिज खास व्यापारया क्रमं जक सनावंबलय् दु सय् ध्यबा फुइ मखुत। व ध्यबा नं झीसं फुका छ्वयेगु धइगु ताःच्वना। अले झी आदरणीय झी अग्रजपिनिगु चाहिँ खास सल्लाहत, विचारत जिमिसं मनन यानाः जिमिगु कमिटीपाखें चाहिँ थुइत चाहिँ खास झी विहारय् गुम्बाय् झीसं छुं तर्या दत धाःसा, लिसें चाहिँ बुद्ध जयन्तीया नं खास अवसर वयाच्वंगु, वं चाहिँ बांलाःगु चाहिँ खास झीगु बुद्धया, बौद्ध धर्मया धाये ल्वय्क वयाच्वनागु चाहिँ थन जानकारी बियाच्वना। न्हापां नं झीगु लागि झीपिं मिले जुयाः कन्हय् चाहिँ झीगु थ्व चाहिँ समितिया चाहिँ मला तःधंगु चाहिँ खास अपिल नं दु। जिमिगु चाहिँ थ्व हे अभियान कथं चाहिँ जिपिं चाहिँ थन सक्रिय जुयाः जिपिं वयाच्वनागु चाहिँ खँ बिसें कन्हय् वइगु टाइमय् नं माःगु अनुसार झीपिं मिले जुयाः न्ह्याःवनेत चाहिँ तत्पर दु। धाःसा चाहिँ थौं चाहिँ खास थुलि जक धयाः चाहिँ खास जिगु न्वचु थन जिके या, सुभाय्। परिवार सदस्य समाज खः। बौद्ध मार्ग ज्याझ्वः झीसं मूल नारा ल्यनाच्वनागु दु। बुद्ध भगवानया शिक्षा नारा ज्वना। मूल नारा शिक्षा चाहिँ जगत हिताय, जगत सुखाय धइगु चिज। थ्व नारा निगू ज्वंसां नं यक्व ज्या याये फइ। व जगत हिताय, जगत सुखाय धकाः धाःबलय् निस्वार्थ सुं नं छुं ज्या धकाः धाःसा न्ह्यागु चिज नं पुरे जुइ न्ह्यागु। स्वार्थ यात धकाः धाःसा पुरे जुइ, चिधं जुइ। निस्वार्थ यात धकाः धाःसा न्ह्यागु नं पुरे जुइ न्ह्यागु। भगवान बुद्धं हे एक्जाम्पल बिया, उदाहरण बिया, झीत चाहिँ जगत उद्धार यायेगु लागि लुम्बिनी जन्म जुयाः सेकया आखिर निर्वाण तक झीसं क्यना बिज्याःगु झीत लागि हे खः धकाः झीसं स्यनेमाः। वसपोल लागि मखु धकाः सीकेमाः। थ्व नं झीत सियाः नं आपत परे जूपिन्त धकाः सीकेमाः। शरीर दुपिं सकसिनं नं स्वयेमाः, नयेमाः, त्वनेमाः, पुनेमाः। नये मदय्कं ला जुइ मखु। मला। नये मदय्कं ला जुइ मखु। पुने मदय्कं ला जुइ मखु। नये त्वने आपत परे जुइबलय्, नये त्वने आपत परे जुइबलय् झीसं थथे सेवा याये धइगु। सेवा याःपिं यक्व दु, तर नं बुद्धया शिक्षा सिद्धान्त याःपिं कम जुइ। अय्‌सा छपिन्त सकसिनं धायेमाल कि बिस्तार विशेष यानाः थ्व छगू वडा कमिटी दय्‌काः सकसिनं निस्वार्थ भावना थ्व याःगु दु। दुनुगलंनिसें बिहारपाखें व व्यक्तिगतपाखें चाहिँ अनुमोदन व धन्यवाद बिया। साधु, साधु। मोहनीत वासः बिया। मोहनी वासः बिया छु धाःबलय् मभिंगु चिजत त्वःता बिउ, भिंगु चिजत काये सः। मभिंगु चिजत छु धाःबलय् बिख रूपं झीसं त्वःते फइ। शरीरया बिख, गुणया बिख, मनया बिखत त्वःता छ्वये धकाः धाःसा, व चाहिँ अकुशल कर्म धइगु त्वःता छ्वये फयेमाः। अन चाहिँ कुशल कर्म धइगु चिज शरीरं यायेगु, मनं यायेगु, झीसं काये फयेमाः। व काल धकाः धाःसा बुद्धया शिक्षा सिद्धान्त अनुसार झी जुयाः, व अनुसार याये फयेमाः। शुभकामना। साधु, साधु, साक्षी गाल जुल। लगायत उपस्थित सकल महानुभाव ज्यूपिन्त दकलय् न्हापां झी थ्व कोभिड-19 संक्रमण व्यवस्थापन समिति 2076-77 पाखें हनाबना देछाये ज्वजलपा भगवान शरण। थुकी चाहिँ दकलय् न्हापां विश्वव्यापी गुगु कोभिड-19 भाइरसपाखें चाहिँ संक्रमित व भयावह आपालं मनू सीकल। धायेमाल धाःसा विश्वय् तक अध्ययन यानातःबलय् चाहिँ 36 लाखं मयाक संक्रमित जूपिं, अले 2,55,000 मयाक चाहिँ मनू सीगुपिं नापं चाहिँ झीथाय् चाहिँ का छिमेकी राष्ट्रय् तक नं चाहिँ यक्व हे बांमलाः खतरनाक अवस्थाय् सिनाव संक्रमित जुयाच्वं। झीथाय् देशय् नं अझ हे चाहिँ भयावह जुइ सम्भावना झी लानाच्वंगु कारणं यानाः झीसं चाहिँ झीगु लागि मिले जुयाः छुं अनुसार भगवान बुद्धं बियातःगु शिक्षात हे झीसं अनुसरण यानाः थ्व कमिटी गठन यानाः झीपिं सनाच्वनागु जुल। झीगु लागि झीसं हे यायेमाः धयागु भाःपिनाः चाहिँ आदरणीय झी अग्रजज्यूपिनिगु सल्लाह बिचाः लिसें चाहिँ झी श्रद्धालु सहयोगी दाताज्यूपिनिगु न्ह्यःचा दु धेबा सभ्य दुरुस्त सदुपयोग यायेगु तातुनाः झीसं चाहिँ थ्व कार्यक्रमय् चाहिँ झीसं न्ह्यू चाहिँ न्ह्याःवनाच्वंगु अवस्था जानकारी बियाच्वना। आः थ्व क्रमय् झीगु चाहिँ धात्थें धायेमाल धाःसा थ्व तयारी यायेगु लागि झीसं छु याःसा जी ले धइगु विभिन्न थासं चिन्तन याना वयाच्वनागु दु। जस्तै चाहिँ थ्व खाद्यान्नया जुइ का, बजारया जुइ का, व्यवस्थित पन्त मध्यनजर यानाः झीसं फक्व दंक खाद्यान्न न्याना हयाः दंकया सहुलियत मूल्यं चाहिँ झी तुसियां नं दंक झीसं मियाः नं चाहिँ प्यने न्याम्ह ज्या यायेगु अवस्था दु, प्रबन्ध याना बिज्याहुँ। लिसें चाहिँ झीत चाहिँ थन झीगु चाहिँ तोलाबासी ग्यासया अभाव जुयाः ग्यास नं चाहिँ नेपाल आयुन निगमपाखें झीसं नं दु। नापं आपालं चाहिँ का संक्रमितपिं दयेधुंकूगु अवस्था दु। संक्रमित जुल धकाः धायेमाः झीपिं ग्यायेमाः ला मखु नि। झीपिं चाहिँ खास बुद्ध शिक्षा का च्वनाच्वनागु जुयाः भगवान बुद्धं झीत आपालं चाहिँ मार्ग पर्याप्त बियातःगु दु। उकिया झीसं शीलता पालना झीपिं सदां यात धाःसा उकिं झीपिं पक्का नं चाहिँ बचय् जुइ। व बचय् यायेगु लागि धयाः झीपिं थन एकता जुयाः पहलकदमी यानाच्वनागु थन चाहिँ निवेदन यानाच्वना। आः झीगु लागि चाहिँ झीसं व्यवस्था क्रमय् आः झीसं तत्काल यायेमाःगु छु धकाः धाःसा स्वास्थ्य सम्बन्धी। थ्व छाय् धाःसा थ्व कोभिड झी भाइरसया, कोभिड-19 भाइरस धयागु छु धाःसा छगू सर्वरोग खः। थ्व चाहिँ याकनं याकनं चाहिँ मला दुर्गतिं चाहिँ थ्व शरीर जुयाः संक्रमित जुयाः आपालं समस्या जुयाच्वनीगु कारणं निं थुकित पाखें नियन्त्रण यायेगु लागि झीसं चाहिँ याकनं याकनं थ्व स्वास्थ्यया चाहिँ कार्यान्वयन उपसमितिपाखें चाहिँ थुकित माःमाः तक, माःमाः थासय् तक झी पहल यानाः थुकित व्यवस्थित यायेगु झी सनावनीगु नं थ्व समितिया चाहिँ खास प्रयास दु। अथे यानाः चाहिँ झी थ्व कमिटीया लागि पूर्ण चाहिँ खास झी सक्रियता रूपमा चाहिँ सुसम्पन्न यायेगु निका झीपिं चाहिँ छुं हे मजुइक झीत चाहिँ खास गय् खः यथार्थ रूपमा झी गय् आः झी मला झी जीवित जुयाच्वंगु थाय् कन्हय् थ्यंक नं अथवा छुं नं समस्या मयय्क झी व्यवस्था यायेगु मन तुनाः चाहिँ झीपिं चाहिँ सकल चाहिँ खास हनेबहःपिं लगायत झीपिं चाहिँ न्हिसं न्हि चाहिँ सक्रिय जुयाः दुने जक कमी यानाः झीसं चाहिँ छु याःसा जिल भगवानके प्रार्थना यानाः थ्व झी सना वयाच्वनागु जानकारी बी। उल्टु धाःसा चाहिँ झीगु लागि झीपिं मिले जुयाः न्ह्याःवंगु, सुके दु, छु दु, गय् दु, आपसय् चाहिँ आदान प्रदान यानाः सेवाया भावना झी न्ह्याःवंगु, सेवाया धर्म खः धकाः थुइकाः झी वनेगु चाहिँ खास अवस्थाय् वंगु धाःसा चाहिँ थनिगु झीगु छता थन थुलि याये। सुभाय्, धन्यवाद। ते भवन्त्वन्तरायाः सुखी दीघायुको भव। सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवताः। सर्वबुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सदा सुखी भवन्तु ते। भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवताः। सर्वसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते।